इदन्नमम ॐ सत्वन्नो अग्ने वमो भवति नेदिष्टो अस्यामुषशो व्युष्टो अवयक्ष्मनो वरुणं रराणो व्रीहिमृळीकं स्ववो नयेति स्वाहा इदमग्निवरुणाभ्यामिदन्नमम ॐ इमं मे वरुणश्रुधियवमद्या च प्रलय त्वामवस्युराचके स्वाहा इदं वरुणाय इदन्नमम ॐ तत्त्वायामि ब्रह्मणा वन्दमान सदा शास्त्रे यजमानो हविर्भिः अहेणमानो वरुणे हवोदृशं समानायो प्रमोषि स्वाहा इदं वरुणाय इदं नमः ॐ ये देशतं वरुणये सहस्रं यज्ञाः पाशा वितता महान्तः तेभिर्नो अद्य सवितोत विष्णुर्विश्वे मुञ्चन्तु मरुता स्वर्गाः स्वाहा इदं वरुणाय सवित्रे विश्वे विश्वेभ्यो देवेभ्यो मरुभ्यः स्वर्गेभ्यः इदं नमः अयाश्चाग्ने अस्य न विषशिवाच सत्यमित्वमयासि अयानो यज्ञं वहास्ययानो देहि भेषजं स्वाहा इदमग्नये अयसे इदं नमः ॐ उदुत्तमं वरुणपाशमस्वदवादमं विमध्यमं श्रदाय अथा वयमादित्यव्रतीतवानागस्वादितये स्याम स्वाहा इदं वरुणायादित्यायादितये च इदं नमः ॐ भवतन्नः समनसो सचेतसा वरेपसो मायज्ञं लिङ्शिष्टं मायज्ञपतिं जातवेदसो शिवो भवतु मध्यनः स्वाहा इदं जातवेदोभ्याम् इदं नमः सामग्री తీసుకోండి ॐ सूर्यो ज्योति ज्योति सूर्य स्वाहा ॐ सूर्यो वर्च ज्योतिर्वर्च स्वाहा ॐ ज्योतिः सूर्यः सूर्यो ज्योति स्वाहा ॐ सजुर्देवेन सवित्रा सजुर्षेन्द्रवत्या जुषाणा सूर्यो वेदु स्वाहा ॐ